बताओ नंबर कहाँ ब्लॉक बा? कौन गलती बताओ हो। अब आपका फोटो देखेंगे किसी और के साथ तो ब्लॉक तो करना जरूरी था। ऐसा कोनो बात नहीं, हमारे फ्रेंड हो। अच्छा हाँ आजकल फ्रेंड और भैया काका के लोग बहुत कुछ कर ले रहे हैं। आजकल मंच पर प्यार मोहब्बत ब्रेकअप यही चल रहा है और कुछ ही नहीं चल रहा, खाली सही प्यार, बात मोहब्बत, बा। ब्रेकअप। कि जाने जहिया से हमारा पसंद कइले बाड़ी ओह दिन से नंबर ब्लॉक कइले बाड़ी। जान जहिया से हो जान जहिया से जान जहिया से हो निशा जहिया से नंबर तोर हमरा पर शौक कइले बाड़ी। शौक कइले बाड़ी वही दिन से नंबर ब्लॉक कइले बाड़ी। मुझे गुस्सा ज्यादा था, ब्लॉक ज्यादा करती हूँ। ऐसे में ब्लॉक ज्यादा करती हूँ। गोलू को भी ब्लॉक की थी, हमारा के तो ब्लॉक करेलू रतना दिन बा एक बार ऑन ब्लॉक कर दी, फिर लड़ने लगा। रतना दिन बा कि हमारा के ब्लॉक करबो दिन रात दोनों। कह तो प्यार वाला बात कह ना, काहे डिस्टर्ब करले बा। माने गोरखनाथ जी इतना सुंदर बना दिल बड़े तो बतिये बने के बुर्बक बनैबू। कुछ गीतों गावो कि हमनिए कुछ कहीं जा प्यार वाला कि कौन गजरिया गा जदी हलास रे, कि कौन गजरिया गा जदी हलास रे। गोलू राजा बउरइले कि राजा बउरइले हो मंच पे ढिमलइले। अच्छा कहवा मंच पे कि कौन गजरिया गा जदी हलास रे, कौन गजरिया गा जदी हलास रे। हमर गोलुआ बउरइले कौन गजरिया गा जदी हलास रे, हमर राजा बउरइले। चुटुर पुटुर बोललू ए डारली लड़ा सुटुर सुटुर रहरी में चल न करे के, अरे रहरी में चल न करे के खूब गुटुर गुटुर रहरी में रहरी में चल न करे के खूब गुटुर गुटुर रहरी में। और का व्हाट्सएप पर मुरी फेरा आ देखो नी खुटुर खुटुर बाकी तकेलू तो छेद होला दिल में, तकेलू तो छेद होला दिल में करे हुटुर हुटुर। तकेलू तो छेद होला दिल में करे हुटुर, तकेलू तो छेद होला दिल में। भेज दी 4G के मोबाइल तत्काल राजा जी, भेज दी 4G के मोबाइल तत्काल राजा। ये गाना हमको जब याद है गोलू जी तब गाए थे जब हमको लग रहा है कि शायद 7-8 साल हो गए। जहानाबाद में हम लोग कार्यक्रम कर रहे थे, मेरा आपका और बिक्कू का कार्यक्रम था, उसी टाइम ये गाना हम सुने थे। ओगरी बहुत कुछ करत रही हम तारा जरे ई नहीं को खाली लड़ाई खाली लड़ाई। एगो हौ गाना गा दो पुतुल भैया खाती गा दो रौरे क्रिया कहत नहीं हम बानी गाओ इसी में लगा लेंगे कि भेज द 4G के मोबाइल तत्काल राजा जी, भेज द 4G के मोबाइल तत्काल राजा जी। तमनवा करे बतियाईती, तमनवा करे बतियाईती वीडियो कॉल राजा जी। मनवा करे बतियाईती वीडियो कॉल राजा जी, मनवा करे बतियाईती। चले चले रे बाबा।
एगो नारदी विदा के गाना बा कि फोन जब करिले तो कह भेरी फाइन हो अरे डिजाइन दे दोनों करी से कि फोन जब करिले तो कहो भेरी फाइन हो आधे डिजाइन दे दोनों करी से प्यार में पागल बानी ए राजा जी प्यार में पागल बानी लोगवा कहे डाइन हो रिजाइन मारन परी से प्यार में पागल बानी लोग को है डाइन हो डिजाइन मारनो करी से धड़कन बढ़ाओ ताते चाइना के मोबाइल चाइना के मोबाइल हो चाइना के मोबाइल देखी देखी दिलवा के खुली जाल फाइल खुली जाल फाइल हो खुली जाल फाइल निशा कह तरीके राजा जी ए बलम सब राजा ना बस गोलू राजा गोलू राजा कि हमार गांव बसंत हो आ जब जब हम बसंत में रहतनी आ तू हमरा के छोड़ के बाहर चल जालो तो गांव भ के लइका तो लइकी तो माई बहिन तो गायिका जनबे करेली बाकी जब से जनले बाड़ी की गोलू राजा तोहरे जोरे बियाह भइल बा तो गायिका नइखन मानो ई कब के अलगे मजाक करत रे जानतानी का कब के बियाह दिन भइल हा ए भाई गांव भ के लइका लो गांव भ के लइका लो निशा उपध्या ना कहेले सढ़ुआई न हो रिजाइन मारनो करी से प्यार में पागल बानी ए राजा तो प्यार में पागल बानी लोगवा कहे डाइन हो रिजाइन मारनो करी से प्यार में पागल बानी प्यार में पागल बानी लोगवा कहे डाइन हो रिजाइन मारा आओ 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 होई रे मौला के हौल में फिल्म देखावेला मौला के हौल फिल्म देखावेला दिल्ली शहरिया में हम के घुमावेला हमने के लखे जा लोग मौला के हौल बहुत में बा। फिल्म देखावेला ना ठीक बा पैसा कहे कि मैं दोनों भाई बहन बड़ी तेज हवे से तेज होना पड़ता है। मौला के हौला मैं फिल्म में देखा ला ये गाना मेरा 50 मिलियन व्यूज है। अरे तो 100 मिलियन जब कि कहना तो निमन से हर घरों में बाहर कर दे तो 1000 मिलियन जाए सुनो तो सही पहले कहां सुनाओ तरु खाली दिखावो तरु हां ये लड़का पक्का पागल बना देगा। चुप वह भाई लोग ये बिगड़े तुम मत बिगड़ो भाई कि मौला के हाल में फिल्म देखावे मौला के हाल में फिल्म देखावेला यूपी शहरिया में हम के घुमावेला देवरिया सोहरिया में हमके घुमावेला मानेला हमके ज्यादा निभावे अपन वादा पुरावे अपन सराय तपतरा के कौन मुहल लेकिन ऐसा पति प्यार करने वाला ना मिले जैसे गोलू मुझे मिला है। बेदर्द पति। बेवफा बेरहम खाली मंच पे दिखाते कि मैं प्यार कर नहीं नहीं सुनो तो भाई आगे घर में सुताई हम अपनाई यार के बहरी सुताई अपना भातरा के घर में सुताई हम अपनाई यार के बहरी सुताई अपना भातरा
मौल के हॉल में फिल्म देखावेला, मौल के हॉल में फिल्म देखावेला, देवर सहरिया में हमके घुमावेला। जो गोलू मानेला हमके ज्यादा, अरे निभावे अपन वादा, बनावेला हमरो जतरा के। कैसे जतरा बनावेला बता? सुना रहे हैं आ घर में लजाती है कि सही बात? घर में ये गाने भी देख, घर में सुता मैं अपना यार के। कोनो गलती कइल बड़ू कि लजाता रू तना हंसता रू? अरे आपकी बात पे एकर मतलब ई सही बात बा। घर में सुतावेली यार के आ बहरी सुतावेली भतार के। इसलिए तो बोल रही हूं। यही सही अब आप लजाती जैसा है। पति मिले तो ऐसा ही काम करना ठीक पड़ेगा। बा, बहरी आनंद बा। नया नया हमके ई देवेला साड़ी, नया नया हमके की देवेला? नया नया हमके ई देवेला साड़ी, नया नया हमके ई देवेला साड़ी, देवेला ई साड़ी, हाँ देवेला साड़ी। भतरा तो सुत जला खोल के केवाड़ी, खोल के भतरा तो सुत जला खोल के केवाड़ी, ई साड़ी हम केवाड़ी। मानेला हमके ज्यादा, निभावे अपन वादा, मानेला हमके ज्यादा, निभावे अपन वादा, बनावे रोज हमारो जतरा के। कभी मुझे जरूरत पड़ती है बताती हूँ जतरा का मतलब। सुनो भाई, जब भी मुझे जरूरत पड़ता है आप तो हमेशा आप तो हमेशा व्यस्त रहते हैं मंचों पे। जब आपको कहती है कि सुनिए ना नया नया साड़ी चाहिए, आज फलना की शादी में जाना है हमको, अर्शद भाई की शादी है जाना है, लेकिन आप कहते हैं कि आज कमाई नहीं हुआ है कल खरीद के ला दूंगा। और जैसे मैं धनंजय को बोलती हूँ मैरवा बाजार से साड़ी खरीद के लाता फटाक से ना, फटाक से घरे मुझे पहुंच दे जाला देता है। स्कॉर्पियो से। और जाते टाइम एक मुस्कान से बोलता है बाबू मेरा जतरा बन जाता है। अब बनावे रोज हमारो ई जतरा के, काहे हम माइक रोकत घर में रू? सुताई हम अपना यार के, बाहर सुताई अपना। लजाती है मुखिया जी।